नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर चैनल रवि छत्तीसगढ़िया में। अउ आज मैं हा आप मन ला घुमाहूँ मोर छोटे से बगिया में, जिहाँ भाजी मन के चलत हे, सब्जी मन के चलत हे बाल लीला। तो चलो चलथन। लोगन मन ह जिम म जाके पसीना बोहाथे, अउ मैं ह ए माटी ला कोड़ के अपन पसीना बोहाथंव। किसान बन गे हंव भैया। एला देखव, ए हरे मेथी, अउ ए हरे पालक भाजी। अभी तो ए मन ह नान नान हे, जइसे हमर घर के नान नान टूरी टूरा मन रथे, लइका मन, जे मन खाए बर तो जादा हे अउ बाढ़े बर कम। मैं ए मन ला रोज पूछथों, तुमन कब बाढ़हू? काबर कि घर वाला मन घलो भाजी खाए बर तरस जावत हे। अउ इकर मन के बाढ़े के जो स्पीड हे, ओला देख के मोला अइसे लागथे कि ए मन ला मोर थारी म आए बर अभी अउ टाइम लागही। अउ अब पेश हे हमर बाड़ी के रंगीला स्टार लाल भाजी। एला देख के अइसे लागथे कि ए ह बाकी सब्जी मन ले जादा फैशनेबल हे, काबर कि बाकी सब्जी मन ह हरा भरा रथे, बस इही ह लिपस्टिक लगाए असन लाल लाल दिखत हे। मैं एला रोज पूछथों कि तैं ह काबर शर्माथस? भले ए ह छोटे हे, लेकिन जब बाढ़ही ना, तो फिर खाए में मजा आ जाही। ये हरे हमर मूली के पौधा। ये मन ह पूरा सरप्राइज पार्टी रथे, कब निकलही पता नहीं, अउ निकलही भी कि नहीं, ये भी पता नहीं। लगथे मुरई ला भी अपन वेट लॉस के चिंता हे, तेकरे सेती ओह जमीन में खुसर के बइठे हे अउ निकलत नइ हे। बिल धर के मैं एकर सेती बइठे हंव, काबर कि मैं ह ए जगह में धनिया बोहूँ, ये देख रहा। अउ अभी तक ले निकले नहीं हे, पता नहीं मैं धनिया बोहूँ कि सबर बोहूँ, मोला खुद समझ नहीं आत। कब निकलही, पानी डालथों अउ ओकर आरती उतारथों, फेर भगवान ह सुनत नहीं हे। तो संगवारी हो, आप मन देखे हो मोर बाड़ी के पूरा हाल चाल। अउ भले एमन ह अभी नान नान हे, लेकिन एक दिन एमन ह हमर रसोई के जो हे रौनक ला एमन ह बढ़ाही अउ हमर थाली ला सजाही रंग बिरंगे सब्जी के साथ। अब मजाक तो बहुत होगे, लेकिन अब कुछ जरूरी बात कर लेथन कि अगर आप मन के पास भी अगर छोटे मोटे जगह होही, तो ओमा जरूर थोड़ा बहुत खाए पिए बर लगाना चाहिए आदमी ला, है ना? ताकि जो बाजार से हमन ला जो केमिकल युक्त जो सब्जी मिलथे, ओकर से हमन ह बच सकन, अउ साथ ही साथ सेहतमंद सब्जी, है ना, अउ पैसा भी बचा सकन, अउ अच्छा स्वास्थ्यवर्धक सब्जी भी हमन ह खा सकन। अगर आप मन ला मोर बाड़ी अच्छा लगिस होही, अउ मोर अंदाज अगर आप मन ला अच्छा लगिस होही, त लाइक करो, शेयर करो, अउ सब्सक्राइब करो। त मिलथन अगला वीडियो में।